तू बना लवर तू बना एगो गाना ही रहे खेसारी जी के बहुत दिन पहले कवन कि अरे कि चले लू हचकत भोरे के बेरा अरे खेललू कवन खेल माला वाला ए भौजी कमर में करुआ के तो वही बेरा गाना आई रहे कवन पहले जितना गाना आवे आ हिट हो जाए तो ऊपर भक्ति गाना जरूर आवे तो वही बेरा गौले रहले अरे कि पान फसैली संगे और हौल के फूल काला काला ए माई हमर नेवाता कबूल कर एगो हमरा गांव के नया नया लड़का जने के स्कूल में गावत रहे हां कैसे तो उल्लायवा तो दोनों एके ह हां आ गानवा गावत में ओकरा ऑब्सेट हो गइल कि माने हई गानवा गावत नहीं कि हऊ गावत हां तो गावत कि पान कसैली संगे और हौल के फूल माला वाला ए भौजी कमर में करुआ के तो कभी कभी होता है जब माइंड में दो बात चलेगा ना तो आपको दोनों में से कोई क्लियर जुबान से नहीं निकलेगा दोनों मिक्स होकर निकलता है प्रदुमन जी कहले कि बलिया जिला के एगो धुरान काका रहल है तो सोचले कि पहले कह दी कि धुरान काका एगो बलिया जिला के रहल है दोनों मिक्स हो गए तो दोनों में से कोनो शख्स ना भइल कहत धुरान जिला के एगो बलिया काका रहल है इहे रोशन राज ई होला ऐसा होला आवत नहीं एगो हम लयदारी गाते